कि माई आ नई हरे नियन ससुराल मिलल बा। कितना इसमें जो भाभी सब है, कितना आदमी को नैहरे नियन ससुराल मिला है? तनी हाथ उठाइएगा तो। बाप रे, कितना भाग्यशाली सब आदमी है। कितना आदमी तो ससुराल का इतना शिकायत करती है, सास नहीं बढ़िया है, तो हस्बैंड नहीं बढ़िया है, तो ननद नहीं बढ़िया। आप सब बहुत भाग्यशाली है कि नैहरे नियन मतलब सास माई की तरह प्यार करती है एकदम। वाह कि माई आ नैहरे नियन ससुराल मिलल बा। आ हमारा मन जोगे दुला हा हमार मिलल बा। एगो लड़की के भाव माता रानी के मतलब दया से कुंवारी लड़की को इतना सुंदर बर मिल जाता है, इतना सुंदर परिवार मिल जाता है। तो भजन है उसी पे कि माई आ नैहरे नियन ससुराल मिलल बा। आ हमारा मन जोगे दुला हा हमार मिलल बा। हमारा मन जोगे दुला हा हमार मिलल बा। माई नैहरे नियन ससुराल मिलल बा। क्या बात है? माई नैहरे नियन ससुराल मिलल बा। हमारा मन जोगे दुला हा हमार मिलल बा। क्या बात है? हमारा मन जोगे दुला हा हमार मिलल बा। बेटी जैसन मानो सही है प्यार मिलल बा। सासू बेटी जैसन मानो सही है प्यार मिलल बा। हमारा मन जोगे दुला हा हमार मिलल बा। हमारा मन जोगे दुला हा हमार मिलल बा। क्या बात है? ललकी चुनरिया आनंद के संगे जाई बारेला दियरिया। देवर ले आई दिहले ललकी चुनरिया। आ मंदिर में ननद संगे बारी ले दियरिया। आ सुन फूल जैसन पूरा परिवार खिलल बा। आ सोना फूल जैसन पूरा परिवार खिलल बा। हमारा मन जोगे दुला हा हमार मिलल बा। हमारा मन जोगे दुला हा हमार मिलल बा। क्या बात है? क्या बात है? माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा। ओही डोलिया के बघवा कहार दुनिया में शोर भइल बा। माई डोली चढ़ी शोर भइल बा। माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा। इस भजन में है, लड़की कहती है सास ससुर भी बेटा कही के बोलावे ले। सैया जी हमार दिल ना दुखावे।
बेटा कही के बोलावेले कोई चाकरी सना कबो दिल ना दुखावेले माई कृपा और अंतरा पे हर बार भइला बा ए माई कृपा और अंतरा पे हर बार भइला बा हमारा मन जोगे दूल्हा हमार मिलल बा हमारा मन जोगे दूल्हा हमार मिलल बा।